अरे जब न्यू कह रे घर को तेरे मत्था टेक दे। देवता होगा तो मत्था टेकेगा, न्यू बताओगा ये पता जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। बोल मोहनिया साहब का दरबार, बोल चांदनी चौक मिट्टी के ढेर की राम राम। राम राम बाबा। राम राम। अच्छा, ठीक ठाक। ठीक ठाक बाबा। राम राम। राम राम बाबा। बाबा, कुछ भी मित्र था? हाँ, वो तो है। अच्छा, जाओ। कौन सा? राम राम बताओ। राम राम बताओ। नाम जीते है मेरा। जीते। गाम तो डिगल है। जीते हैं। हाँ जी। कौन से का है? मैं धीर सिंह का। भाई, मेरा तो पड़पोता ही है। बहुत बढ़िया। कित बैठे हो भाई, गांव में बैठे हो? आड़े माजरा में। माजरा में? हाँ, आड़े म्हारा चाचा दे रखा था। अच्छा, अच्छा, अच्छा। सुरता। सुरता, एक तो बदाम का भाई था। कौन सा मैं तो? कौन सा ये मैं? जो सौदागर का परिवार नहीं है, दादा सौदागर का परिवार तो दोनों एक है, अरे एक का परिवार है। आप भी उस परिवार ते। मैं सारी बता दूं, मैं तन्ने बड़ा बड़ा के नाम ले दी। मैं न्यू कौन सा मैं का ब्याह रखा था ना? अरे, अरे, यो म्हारे में तो ब्याह रखा था। पालाना में तो। हाँ। बीकानेर गाँव की पुरानी जान पहचान लिख दी। हाँ, सुधाकर का नाम ले दिया तो पुराना। हाँ, बीकानेर। बोल बोल शाह, बोल खदर साहब, बोल पीपली खेड़ी की, बोल कुराड़ खेड़ी की, बोल चुगान मदान मसानी, माता दूतनी की राम राम। राम राम बाबा। फिर बोलो राम राम। राम राम बाबा पंचायत। फिर बोलो राम राम। राम राम बाबा। हाँ, राम राम। राम राम बाबा। कौन था भाई? सुधाकर का नाम ले लिया। सुधाकर ये वे तन्ने बेरा हुआ था। मेरा भाई था भाई। हाँ, बस ते फिर। भाई था मेरा, जोड़ीदार। भाई था ना, भाई। उससे भी औलाद है यार। हैं? उससे भी औलाद है सारी। उससे भी औलाद है? हाँ। किसकी औलाद है? वो तो उनका नाम तो बता। भिखा की लगा ले या सुधाकर की लगा ले। फिर इनके बाप का नाम नहीं बेरा था ना? इनका बाप का नाम तो ये भी सुधाकर हर का बाप का नाम। इनका बाप का नाम, इनकी औलाद है। सुरता, सुरता, कृष्ण। कृष्ण। कृष्ण के बालक सही है। अच्छा भाई, बड़े दिन में मिले भाई, सुधाकर का नाम ले दिया, मेरा भाई था, जोड़ीदार भाई। सही। संदल भी है। हाँ। संदल भी पितर है। हराड़ा पुतली पितर है। ये बट गया भाई। बट के, कोई नूने चला गया, कोई नूने चला गया, कोई नूने, है एक दादा की औलाद। हाँ, एक दादा की औलाद। डिगल के होंगे ना। हाँ, डिगल के। परले बगड़ में था। नहीं, बगड़ एक है, सौदागर का भी, और इसका दादा भीखा का भी। वो मन्ने बेरा, रहण तो लाग रहे थे परले बगड़ में। पालाणा, डालाणा। बनाए तो तुमने दो, पहले तो एक के था, हर एक के काम था, हर एक के सब कुछ था। हाँ, पहले तो एक का था। हर एक के कढ़ाई चढ़ा करती। ये हाँ, एक का चढ़ा। हर एक के मोनिया था, हर एक के खदर था, हर एक के बली था। एक का था। हाँ, ये बनाए तुमने, मैं क्या करूँ? मैं क्या कह सकूँ? नानी ताती के राज होते था, हैं? हाँ। अपने मन में वो करते। और भाई, डिगल में तो इतने रे भगत बन गए। हाँ, ना रे बाबा। सरदारां मरण तै बाद में घणे ही भगत बने। रामकरण भी बह गया। ठीक है, सरता भी भगत था, बादाम भी भगत था, मेघल भी भगत था, सारे भगत थे। ठीक है, और सूरजमल पहलवान में भी खदर आया करता, मार कर दीवार पर धपकी, और दाम देणी सी मारा करता। उन्ने बेरा लाग जाता रोग कुत्ते का, वो पहले उसमें आया करता। वो मस्ताना था ना। हाँ, हाँ, मस्ताना लगा ले। ना, खाऊ पीर था, फौजी आदमी था। फौजी आदमी। हाँ। नू बोला, भाई, मेरी बात सुन ले। हाँ। टेकराम था जाट का, नू बोला, भाई सूरजमल, के कर रहा है, पर तू के कर रहा है? नू कहा, भीखा के निवाले करे हैं। हाँ। नू बोला, भीखा के निवाले करे हैं? नू कहा, मेरे धोरे सुआ दे। हाँ, देखां भीखा तेरा ऐसा। निवाले करते तो पतासे दे दिया था, तम म्हारा साल में गेर का न भीखा सेवादार कोई में। साल में लिटा दिया था जाट का। ठीक है ना, वो भीखा हूँ। हाँ, साल में जाट ने। अब बेटी चोद कोई बढ़ तो जा साल में। पर भाई, तो आज भाई बड़े दिन में मिले हो तुम। बहुत दिन में। हम तो थारी शरण में रहा, दिन रात थारा नाम लिया। हाँ, वो रण सिंह तो आया कर भाई, मिला कर, कुछ काम हो जा, कुछ बूझा बाझा करवानी हो, तो आ जाया कर सरदार। कोई सी बात ना, ठीक ठाक हो गाम में? वो भी गाम में ठीक ठाक है। गाम में ठीक ठाक है। गाम में ठीक ठाक है। हाँ, दाऊं, गाम में दाऊं। बढ़िया। सुनो भाई, इब एक और का डिगल के थे और चावरिया गोत के थे। अच्छा जी। जो फौजी आ रहा। हाँ जी। इनके उसमें थे कोई। जी बाबा। और भाई, वा बीरबानी नु को आज मरी, काल मरी, आज मरी, काल मरी, फेर भी बेटी चो मन मन के हो रहे। और घाल भेज रखी और छोरा घर में भगत। वो भी घाल तारी भाई मन। वो जी ठीक है भी। बाबा, फोन वान तो आया नहीं उनका, देखो। हाँ भाई, दुख होता तो आता। हाँ यार, बात। किसी का दुख होगा तो जाओगे। हाँ। इब इनका दुख है तो भीखा बुला लिया, है ना? बिल्कुल ही। हाँ, और सुनाओ। कौन कौन आ रहा है? समैया कौन कौन आ रहे हैं? समैया बाबा, अंकित आ रहा है, प्रिंस आ रहा है बाबा। अच्छा, कौन समय प्रिंस? मुकडोली का प्रिंस है। अच्छा। अब भाई बिठाओ फिर, कौन सा है? बड़ा छोटे ने बिठाओ ना। सरता के बालक बिठाओ, कड़ा सरता के बालक। सरतो तो मेरी बात सुन ले भाई। अरे इसने नहीं। अच्छा। निचला बैठा इसने। नाम के आपका, आपका नाम? मेरा नाम जीते। जीते। हाँ। सरता तो जिसका तू नाम ले रहा है, हाँ। धोती बांधा करता। हाँ। और भाई, काम का कमेरा इतना था। धोती बांध्या करते वो। कमेरा ही घणा था। गौशाला के कई चक्कर काटा था। ये कौन कौन रह रहा भाई? पुराना नू तो बताइए, पुराना, पुराना। एक तो करतारे रह गया। करतारे। करतारे का छोरा भी भगत बन रहा है। हाँ, वो भी। करतारे का छोरा भी भगत बन रहा, पर पुत्री पितर नहीं आया भाई। ये वे दादा को कुतबी पितर को खेलना से कोन्या। हाँ। हैं? देख ले, बीसिया भगत आ लिए गांव को हांड में, मानस पर कुतबी नहीं आ लिया भाई। इंसान की गैल, इंसान का तो जब साथ भी दे। हाँ, नू बोला भाई, मेरी बात सुन ले, करतारे के बस में चला गया। डर भाई, इस आदमी को डर जा, सुन ले। जीते। हाँ। करतारे बस में चल, रेल में चला गया। नू बोला भाई दादा, कुतबी भीतर है, टिकट नहीं लिया मन्ने, अर मेरे धोरे नहीं आणा चाहिए, वो चेक कर। धोरे नहीं आण दिया भाई, पूरे देश में हांडी आया। हाँ, देख ले भाई, छोरे ने बुला। बस है। राहुल आ रहा है। आज दर्शन हो जाएगा आपके। कोई ना। हैं, या फिर वो म्हारा ताऊ सरदार में बस। हाँ, उसके तो ठाठ निराले थे। आधा हाथ तो मुंह में चला जाए। म्हारा ताऊ तो सवा हमने नहीं देखा था, फिर आओ, बैठो, कोई सवाल नहीं। यो संता का है? पोता। पोता। पोता जी। संता का पोता है? हाँ। ओ, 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 भाई, तुम तो बम्बई की देर बताए थे। हैं? बम्बई रहो। भाई, भाई, मेरी बात सुन ले, बम्बई रहे, लाख का घर खाक का बन गया संता का। भगत भी लगाए, और भाई, भगत लगाए तो चीज भी अड़े पड़ी। दादा, कोई चीज ना उतरी भाई, छोरा भगत भी बना रखा, लाग मन कुछ। छोरा भगत भी बन रहा है, या भी बुझा देख लिए भाई, बन रहा है। हाँ, तो पहले उसने बिठाओ ना। हैं? न्यू कह घर का जोगी जोग ना, बाहर का जोगी सिद्ध। हैं? हाँ, मैं देखूंगा भाई। सरता धोक लिया इनने भाई रे, सरता धोक लिया। ले मेरे आगे या बुझा चढ़ गई। सरता धोक लिया। पूछिए भाई। धोक लिया भाई। धोक रहा। हाँ, गलत हो तो बता दी। सरता धोक लिया। हाँ, क्यों भाई, भगत था वो? भगत था, भगत। हैं? भगत था। भगत था? भगत था। मैं पूछूंगा फिर, सरता भी आओगा तो ला। अभी खाऊं मैं भी। मैं पूछूंगा। पूरा होना चाहिए, चिट्ठा पूरा होना चाहिए। हाँ। पंचायत बैठी। हाँ। कुछ अपना सुन, सुन लेना, वो ला के बैठ। दूसरा बावली क्यूकर धुका? भीखा हूं मैं। हाँ। यो भी बता दूं मैं क्यूकर धुका है। दो बावरी है इनका। ठीक है? हाँ, दो ही है। भाई, बूझ मन्ने, मेरी बात झूठी ना पावे। हाँ, मेरी बात झूठी ना पावे। भाई, मेरी बात सुन ले। ठीक कह रहे हो। हाँ, गुट्टा अर सोहन अर भरतू अर सूरजमल न्यू कह्या करते, हर की बेड़ी अर गूंगा की मेड़ी। और आज मैं छुट्टी दे दूं छोरे के शीश पा के, कोई सा ही भगत आ गया दिल्ली में, चाहे कलकत्ता, चाहे बम्बई में, मेरे जिसी बूझा पाड़ नहीं सकते भाई। जय हो। जय हो बाबा। जिब किसी का बूझा ही नहीं आवेगी, वो छुट्टी भी नहीं देगा। पहलवानी दांव मारे है ना, तो पहलवानी ने दांव आवे तो छुट्टी दे देगा। ठीक है, हाँ, गाओ भाई, देखूं मैं। हट बहन चो। मेरी मनसा देवी की जय। हे सफीदों धाम की जय। हे मेरे मुरथल धाम की जय। हे नागे गुरु की जय। हे पंचायत ने मेरा। कौन सा देवता है बाबा? केसरमल बावरी। हैं? केसरमल बावरी है। एक वचन। केसरमल बावरी सुन। केसरमल बावरी है। फिर ये रोग क्यों ले रहा है? यो आ, ऊ करण लाग रहा है, यो रोग के है? हैं? जो तू इसमें आए रहा था, तेरा नहीं बेरा? अपन जात गलत कही भाई। सही बात है। हैं? जब इस छोरे में आए गया, बिल्कुल। तो तेरा रोग का नहीं बेरा? बिल्कुल, इसने तो होना बेरा लगना चाहिए। देवता है तो बता। जब तन्ने नहीं बेरा तो पंचायत ने भी नहीं बेरा भाई। बिल्कुल जी। पंचायत ने क्यों बेरा लगे? हाँ। बेरा लगेगा। जब देवता ने नहीं बेरा तो पंचायत ने भी नहीं बेरा। हैं? पंचायत में तो जाती भी दिखती है। यो पीछे के है तेरे? सही है, ये उससे पूछो तो यार। भाई सुन, माला में पेटा भर दिया। घरां गए, माला में पेटा भर के ना जी बाहर बैठा हूँ। हाँ, हाँ। तो मैंने माला ही देख रहा हूँ ना मैं। हाँ। भाई पीछे की कुलाई आ रही है, क्या की आ रही है? तेरी बागबाड़ी में दूसरा फूल क्यूकर तोड़ ले जाएगा? सही बात। हैं? सही बात। बन का आजा देवता। और क्यों करे बाबा? खोल के जो देव है। हाँ, तेरी घर बात है। हाँ, तो तने किसी की दाब नहीं है। बिल्कुल, ये पंचायत भी देखे तेरा चमत्कार। हाँ। बन का। और भूत मत को आवे। बोल बड़ी साहब, बोल खदर साहब की, बोल पीपली खेड़े की, बोल कुराड़ खेड़े की, बोल चुगान मदान मसाणी माता दूतनी की। जय हो। फेर बोलो राम राम। राम राम। फेर बोलो राम राम। राम राम। हाँ। हाँ, नू क्या करे, बात वो कहनी चाहिए, पंचायत में दोबारा फेर कहनी पड़ जाए। कहनी पड़ जाए। सही बात। है। किसने दे रखा भाई ये लौंग पतासा? घर का था, बाहर का था? यो घर का ही था। हैं? घर का ही था। घर का है था, नू का घर का भेदी लंका ढा गया। पंचायत गलत कही, किसी कही? सही बात महाराज। देखो मेरी बात सुन ले, भगत भगत सारे मेरे बालक और सारे मेरे ता एक से, पर यो गलत कर गया, ठीक है ना? जो करण आले ने गलत कर दिया, पहले कुत्ता ही बैठेगा तो पूंछ मारेगा, फिर बैठेगा, अड़ंगा साफ करागा। वो तो भीतर अड़ंगा ले रहा है, अर नू का केसर मलवाओ नहीं। कोई सा सेवादार भी तो आता होगा। सेवादार ने कही, भाई कौन सा सेवादार है इनका? सुरता ने कहा थे। देखो, दूध का दूध और पंचायत और पानी का पानी। ठीक बात है। हैं? ठीक है, बिल्कुल ठीक बात है। नू बेल में बिरान होया करे, नू होया करे बेल में बिरान हो रे भाई। जो ये उड़काई है ना, बहू बेटियां का सबका आवे। हाँ, भरो भाई। आती है भाई, बोलो मुंह से। इतना बेरा है, बोल रहे हैं। हाँ, बोलो भाई, मुंह से बोलो भाई। दलदाई बुझा। सही बात बोला। यो उकलाई आई। नू कहा करे, फिर वही बात आवे, जिस भगत के बुझा नहीं होगी, के कहेगा, कालखा अर एक प्रेत। प्रेत बस। यो प्रेत भी धुकवा दिया गेले। हाँ जी। यो प्रेत भी धुकवा दिया गेले। ठीक है, पर के कहूँ मैं, देखो समय बलवान है। नू कह, पानी पीवे छान कर, गुरु बनावे जान कर। पर कुछ शुद्धि बुद्धि नहीं आती है लोगां ने। चल मेरे भाई, चल मेरे भाई, भगत बनन की इतनी रुचि है। पहले तो मेरी बात सुने, मेरे जमाने में तो भाई एक आधा सीधा ही भगत होगा। ठीक है, डोली बिठाया करता ना उस टाइम पे सरदारा, और सरदारा के शीश में आया करता। ठीक है, तीन तीन दिन, चार चार दिन डोली बिठा के चीज काटी है। नहीं तो भाई इस भगत में रुचि लगा दी, उसी चाल रहा हूँ मैं। ठीक है, उठा मना भाई। हाँ, उठा मना। ठीक है, जाओ भाई, सुरता ना गाओ, मैं देखूंगा तमाशा। हाँ। माता को पूरी पिता शहर सफीदम चांदनी चौक दिल्ली बसत। काली माई चुगान की मसाणी। बागड़ के पीर की, गुरु गोरखनाथ की, विजेंद्र गुरु की। फिर बोल विजेंद्र गुरु, फिर बोल विजेंद्र गुरु। हुक्म पंचायत। भाई बेटा पूछ। आ जाओ, यहाँ जाओ, यहाँ जाओ, यहाँ जाओ। बाबा, कौन सी सवारी है महाराज? हरी सिंह लाल जी। सुरता ही घर की पूछा देख ली बाबा। गांव है गढ़ीगल का, रमण माजरे जी। अरे पूछा मार दो, या सुरता की है, केरी घर की है, के की उसको। ना, 30 साल हो गए, गोड्डे कर दिए इनके पीछे। मैंने नहीं पूछा पानी की। अरे इतने आदमी आप नू तो कहावत ना। एक मिनट। पूछा तो माला में राखी है। एक मिनट। नू मत, नहीं, नू मत ना कह के। हाँ। पानी नहीं। सलामी सेवादार ने कहो भाई। नू मत ना कह, पानी नहीं। नहीं। हरी सिंह लाल की, काली माई की, चुगान की, मसाणी की। नागे जोगी की भी, हनुमान जती की भी, विजेंद्र गुरु की भी। फिर बोल विजेंद्र गुरु, फिर बोल विजेंद्र। राम राम पंचायत, राम राम पंचायत, राम राम। राम राम गुरु। राम राम। कौन सा देवा? सलामी सेवादार नाम। हाँ बाबा, जो सुरते घर की पूछा देख रहे तुम। हाँ भाई, नाम बताओ भाई। नाम डिग्गल। सुरता है, गांव डिग्गल है बाबा। रमण माजरे हैं जी। हाँ, सुराग को माजरे। भाई, भगत है घर में? हाँ जी। भगत बना बैठा है भाई, हैं? भगत बन जा, सारी खो रहा है। के था बाबा? हैं? भगत बन जा, भगत बना बैठा है, सद्बुद्धि सारी खो रहा। अच्छा, अच्छा, हाँ। चौगरदे के घूम लिए, के फिर के भगत बना बैठा है? गाल आई थी भाई इसकी माँ पे। गाल में चली गई। अच्छा। अब तो बोलो, हाँ ना का जवाब दो। नहीं, हाँ भाई। ना, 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 ना। नहीं, नहीं। काट बाबा। आगे बढ़ जा। तो किस पे आई थी गाल बाबा? भाई, गाल आई थी नहीं इधर में। ठीक है। कितने एक दिन हो गए? हाँ, न्यू बताओ भाई। साल, 2 साल, 3 साल। याद करो भाई। सही है। वो आपे बताओ। भाई, तमने भी तो बेरा होना चाहिए ना। मन्ने तो बेरा है। इसकी तो बुद्धि खराब हो। सुन, मन्ने भी बेरा है। पर तम हाँ ना का जवाब तो दो ना। भाई, 10 साल पहले आई थी गाड़ी। ठीक है? जब वो हमारा बुड्ढा जीवा था, भाई, मैंने अपना जो सुसरा था, मेरा सुसरा था, इनका दादा था, वो जीवा था जी। पंचायत पर सही पूछा। सुरता जीवे था कि ना जीवे था, नू पूछो। बूढ़ा तो घणे हो रहे हैं यार। हाँ, बस। नाम तो लियो देवता का। भाई नहीं जीवा था। म्हारे घर में बाजा ये कोना किसे और। भाई लाख का लड़का, आपका बड़ा बड़ा। वो छोड़े। हाँ, वो तो। चेक काट लिए, भगत बन लिए, जब भी कुछ नहीं हो रहा। हैं? ठीक बोल रहे। आज भी तो जिए बैठे हैं। एक तो बाबा यो सोच घर में जो इनका सही दुकंदा है, हाँ। कोई घर में सै, के बेचारे नुए, मतलब, भाई, सूझ होती है ना घर में। हाँ। फिर यार हमारी के जरूरत पड़ती है। सही बात। सोच जो होती घर में, सोच होती तो आई क्यों ना भाई, है? हैं? जब सोच के नाम के दो बोल बोले दिया, आई क्यों ना भाई? हाथ पकड़ लेती म्हारा, है? बोल मेरे जोगी नागे बाबा। फिर बोल बड़ी शंभो तेलन की। माता कपूरी, पिता इमरान पर सेट। शहर सफीदम, चांदनी चौक, दिल्ली तक। काली माई चुमानी को शाम। राम राम। फिर बोल मेरे सफीदो धाम। राम राम बाबा। करो भाई बात। घुमाओ। हाँ बाबा। बाबा, आड़े मत्था टेक, ये नू बेरा लाग जा, हमने के पतासे किसके टिक रहे हैं गरबत में। ये पतासे किसके हैं? कौन सा देवता और कौन सा भूत है? हम तो भूत मानेंगे। सही बात। हम तो बन गए भूत। अरे मत्था टेक के नू बता, ये पतासे किसके लाग रहे तेरी गरबत में? भाई, पंचायत की नहीं रखेगा? रखेगा, देवता होगा तो। हैं? भाई बाबा, कौन सा देवता है? बस भाई। नू कह गुरु बेचारा के करे, जिब हो चेले में चू। गुस्सा है बाबा। बाबा है बोले कि मैं, हमने नू जिता दे बाबा। भूत बन रहा भाई, भूत लाग गया। कितनी देर होगी नू कहते कहते बाबा, बाबा, बाबा। यो गाबा भी कौन है? बता बाबा। अरे यार। रो खेल रहा है भाई। हैं? रो खेल रहा है। खेल रहा है ना? और क्या? अरे जब नू करे घर में तेरी मत्था टेक दे। देवता होगा तो मत्था टेकेगा, नू बताओगा ये पतासे किसके लाग रहे हैं। ना, रोक गए भाई। हाँ, पर पंचायत रोक के समझाई। रोक गए। रोक के समझाई। ओ बना सहारा। दुनिया का वो बना सहारा। भाई कर दे नैया पार, वो थारे कष्ट मिटावेगा। बोल मोनिया साहब का, साहब की बोल, चांदनी चौक मिट्टी करे, राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम बाबा। राम राम। घणी देर होगी भाई, के बात, देख दुकाना। बाबा देखो, ये गुच्छा है, भरो बेटा, और क्या नाम, पंचायत। छोरा बिठा दे बाबा। सुनो भाई, पहले मैं नू कहूँगा, देखो, बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फेर कहनी। हाँ जी। ये भगत तो सेठ पेट क्यूकर होई भाई, है परिवार थारा, पर सेठ पेट क्यूकर होई इतने दिन? न्यू होई बाबा, अभी यो नाम चल रहा था, अगला कहे भी फलाना दिखा रहे हो, तुम दिखा लो भैया, तारा वो चैनल पे तो बातचीत कर। फोन में देखी बाबा इन्होंने। हाँ। फिर घरां गए होंगे? हाँ जी, गए थे जी, दिल्ली गए थे। घरां गए? गए जी, हाँ। कुछ बूझाताल हुई थी माला? ना जी ना, मैंने माला ही देखी थी। हाँ, माला देखी। माला में। माला में पेटा भरा? हाँ, माला में, हाँ, पेटा भरा ही, फिर अपने टाइम लिया था, सुनो, हमने टाइम दे दिया था। ये भी सुनो मेरी बात। माला तो हट के बूझा होगी। ठीक है। सुनो मेरी बात। पहले रही इस भाई की, यो भाई बिठा दिया तुमने। हाँ जी, हाँ जी। बिठा दिया। न्यू कहा आया जिब जानिए दूध पानी छान। छान। डोली का भूत दे दिया भाई। हाँ। लौंग पतासा दे दिया, डोली का भूत दे दिया। दे दिया। उसने काका बना लो, उसने मामा बना लो, उसने फूफा बना लो। बना लो, हाँ। गलत कही? बिल्कुल जी। हैं? अच्छा भाई, न्यू क्या करे, गुरु एक विद्या नहीं, किते ते ले ली। ले लो। चलो, डोली का भूत भी दिया जा। हाँ जी। जिस भगत धोरे डोली का भूत नहीं, वो सोच भी खराब। हाँ। ठीक है ना? पर काम करो तो पूरे तो करो। हाँ। मन्ने पहले आवते भीखा ने भी बूझी कि भाई, वो भगत घर का था, बाहर का था, तुमने के कही, के नहीं कही? घर का था। हैं? घर का था बाबा, बटेऊ है। अच्छा। घर का ही था, लौंग पतासा देना ना। हाँ। हैं? मुंह तो बोल। हाँ भाई, बोल रहा है, घर का ही था बाबा। घर का ही था, अड़ा रहा है। अरे, अरे। ना। अरे, बटेऊ वो तो आए रहा, फूफा तो है नकली। याड़ा कड़ा यार, यार। याड़ा कड़ा है। वो नहीं, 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 यार। नहीं बना रहा। ना बाबा, बाबा ही बना रहा। नहीं यार। देखो, पहली बात तो उसने आना चाहिए। भगत भगत सब एक से। गलत कही? कोई जाने 100 कोस की, कोई जाने 10 कोस की। बिल्कुल, बिल्कुल। उन्हें आना चाहिए और बुलाना चाहिए तुम, थारा रिश्तेदार था। ठीक है भाई, मेरी बात सुन ले। सालें बीत गई, सालों बीत गई, वो बालक के रूप में दिखण तै नहीं आता। बूझिए। दिखा भाई, बड़ा मार। हाँ, दिखा। दिखा बाबा। गलत आई बूझा? सच्चाई बाबा। फेर एक जनानी की परछाई भाई, सारे घरां में हांड रही। दिखती है भाई, लेडीज की परछाई, दिखा बाबा। गलत आई भाई बूझा? सच्चाई बाबा। फेर एक यो उतारा बनाया, बम्बई में बनाया, काड़ा बनाया, मन्ने नहीं बेरा। उसमें धर दी कलेजी भी, पौआ भी, फलाना भी, ढिकड़ा भी, शमशान जगा दिया भाई। जगा दिया, जगा दिया। जगाया बाबा। किसी आई भाई बूझा? बढ़िया बाबा। फिर कहूँ, मेरी बात सुनो। हाँ जी, हाँ जी। ये मुंह तै खून आए भाई। आए थे बाबा। किसका आए? यो बैठा, इसी का आए, इसका बात कर लो। किसका बात कर? दारू पीने वाला तो बात नहीं करता। अच्छा, ठीक है जी, ठीक है। मैं हूँ छोटा सा पितर, कुछ भी पितर हूँ भाई। ना, ना, ठीक है, ठीक है। फिर एक बारी और आए मुंह तै खून, फिर और आए, एक बारी और आए, तीन बारी बता दो भाई, इस माँ को है कि नहीं है थारे? दूसरी चिलम में लिया, दूसरी चिलम में, दूसरी चिलम में लिया। यो नहीं। फिर भाई मेरी बात सुनो भाई। सुनो। हाँ जी, हाँ जी। आता है बाबा। क्या कहा है? तो का खून कौन है? मत ना आने दे, मन्ने तो, जी, मन्ने जो दिखेगा वो बिकेगा। भाई, लेना है। ये तो भाई, जो दिखेगा वो बेचूंगा भाई मैं। ना, ना, सही पंचायत बात है। बैठी है। ना, ना, सही बात है बाबा। फिर एक बेटी की परेशानी बन गई भाई। हाँ भाई। बहू ने भी कहूंगा बेटी, माँ ने भी कहूंगा। बेटी आ जाए तो। हैं? ये कौन है ये बाबा? जो बात है, कोई भी हो, बेटी का बढ़िया बात है। बढ़िया बाबा। बनी है ना? हाँ बाबा। अभी दूसरी बात सुन ले, ब्याह ने भी ये साल ए भर होया होगा। हाँ जी, हाँ जी। वो बेटी में भी परेशानी बनी। हाँ जी, हाँ जी। गलत आई हो तो मुझे बताइए भाई, कौन सा टीरी खा भगत तो मेरे सामने लिए क्या भाई? ठीक है ना? बताओ बाबा, अपन। जो बूझा ना, नू कह मेरा ना भाई बूझा, वो बूझा दूंगा जा। हाँ। पेटू आगे दर्द रहे। आओ बाबा, बताओ बाबा। ठीक है? बच्चे बताओ बाबा। हाँ, और जो काम बनता बनता रुक गया। सारी सोच बंधी पड़ी है, नू कह सै बिना चोरी ना होती। सै बिना चोरी। ठीक है ना? सै बिना चोरी ना होती। ये भी, मन्ने भी तो सै मिली। आ गया ना? हाँ जी। और फिर दूसरी बात भाई, सो जावा थी, खुद भी पितर का हाथ पकड़ लेता। भाई, मेरे घर में क्यूकर बुझा दे रहा है? हाँ। हांडी तो मैं सूं। परिवार एक है, गोत एक है। हाँ जी, हाँ जी। ठीक है, पर नू कह सिर ते सिर भारी है। ठीक है, डोली का भूत दे दिया। पतासे, लौंग पतासे दे दी। डीघल में कदे कोई बागड़ नहीं गया हो। डीघल में बागड़ का लैन नहीं है, यो मेरी बात सुन ले। अच्छा, अच्छा। कुछ पितर की लैन तक हूँ, भीखा सेवादार की लैन पे कहूँ, ठीक है, खदर साहब, बली साहब की लैन तक हूँ, कोई नहीं गया। ठीक है। इनके में कोई गया था? उड़े भी गया था। मैंने क्या इन्हें उड़े भी गया था? या बुझ आई कि नहीं आई? क्यों केसरमल बावरे की सोच होगी ना? आ तो जा। अरे बाबा, हम लोग ये जाया करते पुराने। जाया करते, कोई नहीं। अच्छी बात है, वो भी पीर फकीर का हाँ जी, हाँ जी। दरबार है। अच्छा, अच्छे जा, घूमी घूमी आ जा। ठीक है, सुनो भाई, यो प्रेत, हाँ जी। यो भी नया प्रेत है, किसने धोक रखा, किसने ना धोका। क्यों सुनता भाई, मेरी बात सुन ले, क्यों ठाया तुमने? पहले तो नू बताओ, क्यों ठाया? दिक्कत करा करता वो, भगत था, कोई ना मान गया मैं। सुन भाई, तू डीघल का बताया, हाँ। सै ना, भरतू ना उठाया, सरदारा ना ठाया, राजन नहीं ठाया, अपने आप पे माफ है। सही बात। यो छोरा भगत है ना, दाब दिए उड़े, दाब दिए ना। ना तो बतेरे कमलू नहीं ठाया, और कमलू दुख गया, ठाया नहीं कमलू, फिर भी दुख गया। राजन का भाई, ठीक है, वो ठा दिया, चलो कोई ना। देखो, मैं ना तो नया देवता धुकवाऊंगा और ना ये नई चीज लाऊंगा। यो बाबा चिलम भर। हाँ, धरो भाई। या बीरबानी की परछाई उड़े ते चाल रही है। जित ये खाना दाना बनावा, उड़े ते चाल रही है। फिर भगत आया भाई, एक परेशानी बन गई बालका का। नू बोला, 1100 रुपये लूंगा जी, उतारूंगा मैं, उतार। वही थी भाई बात। वही भगत आया था, कोई उतारा, उतारा, भगत आया, बोला, 1100 रुपये लूंगा, जब उतारा तारूंगा। साना वगैरह तारूंगा या ऐसा कुछ। हाँ, ये तो कई बारी हो लिया। कई बारी हो लिया। गलत ही पूछा। ना, ठीक बात है। हो जी? हाँ, ठीक हो बाबा। देखो, नू क्या करा, बुझा तो राह चालता दूंगा। बिल्कुल जी, बिल्कुल। और बुझा आता भी दूंगा, बिल्कुल। और बुझा जाता भी दूंगा। जिसने बुझा भर गई ना, और जिसने बुझा बता दी, उसने चाबी मिलेगी और पानी मिलेगा और बैठना मिलेगा। बिल्कुल। ठीक है ना? देखो, मेरी बात सुन ले, भगत तो कई आए और कई चले गए। नू बोला, भाई, मैंने कळा तार ली। आज तक तीन चीज खड़ी दिख रही है मन्ने। एक यो बालक के रूप में, चाहे इसने प्रेत बना लो, चाहे जिंद बना लो, चाहे इसने हवा बना लो, मन्ने नहीं बेरा। ठीक है, 40 साल पुराना है यो, 40 साल पुराना। यो बालक के रूप में दिखना बंद नहीं हुआ। अच्छी ब्याह भी होया, उन्हें भी दिखा है, ठीक है, और जो पुरानी बीरबानी है, उन्हें भी दिखा है, बुझ। दिखा है बाबा। गलत आई हो तो बता दो, पूछा जो बीच में हो। पुराना देवी हो रहा, चाचा बोलता क्यों ना? बोल रहा, बोल रहा। 40, हाँ? मन्ने नहीं दिखता भाई। वो बालक दिखे है। नहीं दिखता। दिखा है बाबा, दिखा है। सुन भाई। नहीं दिखता भाई। नू क्या कर दिखा है भाई? हाँ? हाँ। दिखा है बाबा। भाई, रानी हाथ तो भरवा मत ना, और जो दारू पी रहा होगा, उसने तो कदी दिखेगी फिर। ठीक है? क्यों? उसने तो दारू दारू दिखेगी। नहीं, नहीं, बाबा, दिखे है, दिखे है। और मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन ले, हादसे कई बन गए, कई हादसे होए, कई हादसे होए। बिल्कुल, बिल्कुल, रुक जा चाचा। जो ठीक चल रहा है बाबा। बांधी बंधे थी, खोली खुले थी, उस टाइम पर यो सोच थी। जिसके मर जा बादशाह, उसके रुलते फिरे वजीर। वजीर। ठीक है, ये वो सुनता मर गया, हाँ। तो हाड़ हाड़ हो रही है ना, तो राख की चुटकी लगा दिया करता, राम में राम हो जाएगा, कुछ। हाँ, बिल्कुल। ये है बाबा। ठीक है, ये तीन चीज आई मेरे आगे। ठीक है, और जो परेशानी बम्बई बनी थी, हाँ। एक बेटे में बनी थी। बनी थी बाबा, बनी थी। ठीक है, वो भी बता के जाऊंगा। हाँ, बनी थी। ठीक है, फिर भगत आया, न्यू बोला, भाई, किस्सो लूंगा, उतारा उतारूंगा, फिर भी चीज अड़े खड़ी है। बुझ लो। हाँ, आई थी। गलत आई हो तो बता दिए, पूछा। सच्चाई बाबा सारी बता। सुनो भाई, एक और आ रही है, बुझा, सुनो। सुरता ने घर कुणबे में देख चीज तारी थी अड़े। काली की रात जगा रखी थी उस टाइम। ठीक है, बताओ भाई, कोई पुराना आदमी बैठा हो तो बता दिए। क्या चीज? यार, चीज तो बस यो है ना, पता क्या बाबा, यो घर पे नहीं थी। हाँ। या पूछा ले दे बाबा, सही है। क्या कहे? यार, वो घर की नहीं थी बाबा, ये। हाँ। घर की नहीं थी। घर की नहीं। घर की नहीं थी। मने गलत हो तो बता दे। ना, ना, घर की नहीं थी। इसी बुझा ना दे, तेरे गांव में गुआंढ में। उड़े मरया उसी चीज पर। वो उसी चीज पर। छाती में दर्द उठा। हाँ, छाती में। सच्ची निकली बात। छाती में दर्द उठ गया। हाँ, उड़े 3 दिन नहीं बोला भाई। हैं? 3 दिन नहीं बोला। मन की मन में ले गया। बाबा, हाँ, यो न्यू बता दो बाबा, चीज क्या ठा रहा है? और यो समझ से मोरी कितना आया उसके लिए? यो घर का नहीं था इनका। यो काढ लिया बाबा पूछा। क्यों रखा था, घर का था यो? ये तो इसने माने कसम बोल रही है। हमारे घर का नहीं था। सुनो भाई, नहीं, मैं बताऊंगा भाई। हाँ। मैं न्यू कहूँ, सुन भाई। हाँ जी, हाँ जी। जी, मैं बांधना जानू तो खोलना भी जानू, खोलना जानू तो मैं बांधना भी जानू। शाबाश, शाबाश। ठीक है ना? हाँ। सुन भाई, यो सबर सिंह मावरी। हाँ जी। खेच होया, खेच होया करती, बातचीत में आया था यो। कोई पराई में नहीं, कोई उसी में नहीं। हाँ। खेच में आया था, क्यूकर आया? बोला, मैं चल लूंगा, काम लिया था उसने। हाँ। काम लिया, धोक दिया। देखो, पहले के आदमी तो धोक लिया करते। हाँ, हाँ। प्यार के बाजार में सारी चीज सस्ती थी। सही कहा। ठीक, अरे यो कालखा तारी, कालखा तारी। ठीक है, वो बुझा दूंगा जिसका नाम ना। अरे कुआ था, थारे गांव में कुआ था। अरे किसे ने? थारे में सी। नीरे नहीं। झाड़ा पाथरे गांव में जी। हाँ जी। आपा है ना कुआ। कुआ था यार। मेरा बाबा। कुआ था यार, कुआ। मैं बताऊंगा भाई, डट जाओ, मैं बताऊंगा। न्यू पूछ रहा कुआ था, कुएं तो गांव में सब कह रहे हैं। गांव में कुएं झड़ा पावेंगे। ये बंद हो रहे हैं, ये तो बंद हो रहे हैं। बंद हो रही है। ठीक है। सुन भाई, एक आदमी डूब के मरा। ये पुरानी बात बताऊं मैं, 60-70 साल पुरानी बात है। एक बहू मर रही है, ठीक है, और एक छोरा मर रहा है। पूछो और बोलो, फिर तोलो, फिर तो बताओ, ये आया भाई। बोल, मोनिका साहब, खदर साहब के बच्चा, नीचे को मिट्टी का ढेर गिरा। राम राम, राम राम। उस बात पे छोड़ के गया था मैं। हाँ। देखो, जो झूठा आदमी होगा, झूठा देवता होगा ना, उस बात में तू रहा नहीं। हाँ। ठीक हो। ठीक है ना? बिल्कुल। ना तो मैं झूठ बोलूं, मैं बुझा आता भी दूं और जाता भी दूं। मैं न्यू छोड़ के गया था कि भाई कुआ था कि कोई, ठीक है ना? बाबा, ये इस बात पे एग्री नहीं हो रहे। क्या बना, बना बता ना, मैं बताऊंगा, खोल के बात पे नहीं हो रहे कि भाई, म्हारे तो याद नहीं भाई, कौन मरया था, के था, के थी, कोई मने के इनके आदमी बता दिए कि आड़े के आदमी मर रहे हैं। हाँ, मने या बात तो ना कही। ना वो मने न्यू कही, एक बीरबानी मर रही है। हाँ। एक छोरा मर रहा है, फिर एक और बहू मर रही है। या बात कही। हाँ, तीन बात। मैं अपनी बात ऊपर रखा करूँ। हाँ, चल, कोई बात ना। ठीक है, ये दूसरी बात सुन ले। हमारा ध्यान की बात नहीं। या जो कालखा काटी थी आड़ै तै, या बहू थी। जो भगत ने कालखा आड़ै तै काटी थी। अच्छा। ठीक, अरे भी कहते रहे, पर फलाने का आया खून, फलाने, उसके भी आया था खून, उसके भी आया था। ठीक है ना, मन मेरा भगत देखना आया, भगत ना आया था कि मतलब कोई और का आया था? हैं? खून मतलब भगत का आया था। भगत के भी आया था। हाँ, जिसने काटी। उसमें भी आया था। हाँ, जिसने काटी। ठीक है, जब छाती में दर्द उठ गया, परेशानी बन गई, परेशानी बन के देखो, लोग क्या कहेगा फिर, डॉक्टर के ले जाओ भाई, हॉस्पिटल में ले जाओ। हाँ। यो है क्या ना? बिल्कुल। भगत धोरे जाओगे तो भगत अपनी बताओगा, डॉक्टर धोरे जाओगे तो डॉक्टर अपनी बताओगा। बिल्कुल। ठीक है ना? या सेंदरी गई, जो या कालखा काटी थी। ठीक है? ठीक। फिर एक यो प्रेत बम्बई ते लाग रहा पीछे। जो घर में तरेड़ आ रही है ना, घर में जो तरेड़ आ रही है, वो जो आ रही है। हाँ, वो देव। गलत बताई भाई? ठीक है? ठीक बताओ फिर। हाँ। कदे घर में खुशबू आवेगी, कदे बदबू आवेगी, बम्बई की बात है, गांव में तो आती रहे। बुझो। ठीक है भाई। हाँ भाई। हाँ, ठीक है बाबा। ठीक है बाबा। ये बताओ। हाँ, बम्बई की ये बताओ, रात दिन। हाँ, बम्बई के बताऊं मैं। हाँ जी, हाँ जी। अरे बम्बई आला का दुख काटूंगा, बम्बई की मेरी बात सुन ले। माला में बुझा दी थी, बूझते बूझते माला घर आ जा ली। हाँ जी। ठीक है, फिर यो जो छोरा है, जिसमें नु कहा तुम सूंज आ रही है, फलाना आ रहा, ढिकड़ा आ रहा। देखो भगत, कदे भी सूंज आवेगी ना, अपना दुख भूल जा, दूसरे का दुख पकड़ ले। ठीक है, इसका परेशानी आई थी, कम से कम भी 20 साल पहले परेशानी आई थी इसका, बुझी। मेरी गेला तो परेशानी चल रही है बाबा। आज तक चल रही है। चल रही है। इसका परेशानी आई, ठीक है, भगत देश आया, देश चले गए। हाँ, मेरे आ रही है। हाँ। मेरे आ रही है। ठीक है। यो तो कदे बर्बाद हो गया था, इतनी परेशानी तो कभी आई थी। भाई, मैंने इसकी ये कही है, मैंने और गांव वाला की ना कही, मैंने इसकी ये कही है। ठीक है। अच्छा, फिर दूसरी बात, आवाज आवा घर में, रात ना आवेगी आवाज, बुझे। हाँ भाई। आवा बाबा। बोल रही। आवा, आवा। आवा, बोल रहा भाई। आज उसको कोई बोल दो, जागेगी तो। देखो, झूठी हाँ ना भरियो। ना, ना। सच बोले सचवादी, झूठ बोले महापापी। बिल्कुल, जो बोले। सच्ची बात उसकी हाँ भर लो, जो झूठी है, नहीं जाओ। उसमें दिक्कत क्या है? तन्ने आवाज कोनी आंदी, तन्ने आवाज कोनी आंदी। तेरे 20 बार तो मेरा का बता रही, फिर पंचायत गांव की बात ले। हाँ बाबा। अरे, गांव की बात ले भाई। किसी की बात मैंने बताऊंगा जी। और फिर कोई ना, कोई ना, सुनो, सुनो। ये सुन लो, इस गांव की बात सुन लो। हाँ। हाँ जी। 40 ना क्यों छोड़ा? कितने भाई बंधु बैठे हैं? बैठे हैं भाई, 15, 10-12 आदमी। इन घर कुणबे के बताऊं मैं, दूसरे के बुझा ना दूं। घर कुणबे कितने का भाई? चार है जी। चार है ना? हाँ। ये गांव के है ना? हैं? ये बालक के रूप में सब दिखा है, चार कुणबे में। पूछे। क्या लिखा है? लिखा है चाचा। भाई, मन ना तो दिखता नहीं। सुन भाई, बुआ तो पूछ लो। अरे, ये दूध का दूध और पानी का पानी कर दूंगा। ठीक? बेटियां तो पूछो। यार, 2 मिनट खड़े हो। 2 मिनट बात सुनो यार। आदमी तो भाई मेरी बात सुने, मार का भाग जा। हाँ। और खा के लेट जा। गरीब ना वो, मैं जितने भी नहीं बेरा हो, इस बात का नहीं बताती हूँ। हाँ, बुझो। हाँ, वो ये तो गल है, जिसका तो बच्चे हों जी, जिसके अपना बोल रहा है। बालक के रूप में दिखे, बालक के रूप में दिखे है कोई। दिखे तो है, कई तो काफी टाइम पहले वो लड़की, छोटी लड़की भी दिखी थी। गलत आई भाई। हाँ, हमने तो दिखे है, यो बालक के रूप में दिखे है, दिखे है, दिखे है। हाँ। मैं कह ला रहा, मन्ने दिखण ला रहा, मैं खुद इसकी आंगली पकड़ के चलता दिखूं। चलता दिखूं। अरे एक यो सफेद कपड़ा में दिखा है भाई, सफेद कपड़ा में, यो बाहर दिखेगा। हाँ सर। ठीक सै? ठीक है, ठीक है। इब सुन ले भाई, मैं भी डीगल का हूँ और उसी कुड़ी का हूँ, उसी कुड़ी का हूँ ना। हाँ बाबा। इनका दो दो पितर है। ठीक सै? ठीक, ठीक। तीन सेवादार बना लिए। ये भगत बताइयो तो मैंने बता दिए भाई, खुद ही पितर नाम है मेरा। ठीक है, यो रेपा का बेरा नहीं लगा, जिस देश भगत कूद लिए कि यो रेपा कौन सा है, रेपा का बेरा नहीं लगा। ठीक है भाई। ओ जी, अरे ये बिसाणिया रे के? सुनो भाई, देखो उतारा बनाओ, चीज गिणवा दी, ठीक है। बूझा ना भरी हो और बूझ लो भाई, ठीक है। पहले न्यू कह रहा कुत्ता ही बैठेगा तो पूंछ मार के बैठेगा। सोच तो जिब आवेगी ना जी, कुछ घर में कुछ हो, सारा घर बंधा पड़ा, बरकत नहीं घर में, बरकत नहीं है। भाई सीधे अगर कुछ मन में शंका तो सीधे पूछ लो। हाँ भाई, फेर आऊंगा, फेर आऊंगा मैं, ठीक है। पुरानी बुझा लाया भाई, आग लाग गई थी घर में, गांव में भी लाग गई और बम्बई में भी लाग गई। अरे बोल रे रमेशी, बोल। पूछो। रमेशी, आग लग गई थी, हमें भी लग गई थी। कर दो तो बता दिया बुझा। 100 की 100 बाबा कर दी। ठीक है ना? देखो फिर वो बात आ, न्यू कह हर की पेड़ी, गूंगा की मेड़ी। ठीक है ना? कोई सा भी आज ये भगता की छुट्टी दे दूं, भगता की छुट्टी दे दूं पूजा में। उतारा बनाओ भाई, पेटा भर गया हो। उतारा बंध गया ना? बैठ गए ना भाई सारे? हाँ, बैठ गए सारे, बैठ गए। राम राम बाबा। देखो, चार चीज बताई थी। हाँ बाबा। तीन ठा ली भाई। जय हो बाबा। ठीक है, आज पर्चा इतना ही रखूंगा, चार बाबा। जय हो बाबा। ठीक है? महीने में, 10 दिन में, 20 दिन में, 6 महीने दिए जाओ भाई। काली की पुजारी करवा लिए, बम्बई तै आ रे हैं। हाँ बाबा। काली की पुजारी में एक चीज और ठा दूंगा, जाओ भाई, न्यू आता। ओ मेरे बाबा, ओ तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। ओ मेरे बाबा, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। जगत में डंका बाज रहा। जगत में डंका बाज रहा। ओ मेरे बाबा, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। बोलो गुरुदेव मित्र महाराज की जय हो।